टेंशन के दवाई ना बेटा। गजब। कैसे बनी तुम्हारा पेपर, बताओ? पास है, टॉपर आ रहे हैं। कैसे? करा जा रहा अभी। पेपर में सभी ओकर है। संगवारी हो, तो हमन ह अभी आ चुके हैं सेल्फी वेल्फी लेके बाद उतई के मार्केट में गुपचुप खाए बर। तो पता नहीं अब एकर मन से कब मुलाकात होई, कहीं। जगह ला, अबे हमर कॉलेज हरे, जेकर थोड़ा से क्लिप आप मन ला दिखात हूँ। बहुत याद यार करके जानत हो आप मन भी, स्कूल लाइफ, कॉलेज लाइफ, ये मन ला जब पढ़ के निकलबे तो पक्का यादगार रथे। संगवारी हो, यही वो पार्क हरे यार। दोस्तों, जय जोहार, जय छत्तीसगढ़ अउ गुड मॉर्निंग। सुबह के सबो झन ला राम राम अउ सुबह मोर भाई से यार। और तो ठीक है, तो संगवारी देखो, आज मोर पेपर ना एकदम लास्ट होने वाला है, ठीक है, एमए एकदम कंप्लीट हो गया, ठीक है, एकदम लास्ट पेपर है आज, वो भी हरे छत्तीसगढ़ी। हमन मतलब यार इतना इजी समझथन, पता है, हिंदी भाषा ला अउ छत्तीसगढ़ी ला, है ना, लेकिन आज पढ़े हैं तो पता चली, पता मतलब नहीं पढ़े तो इजी है कि हालत खराब हो गई। सब एकदम टेंशन में आ गए, पता है। तो संगवारी कोई बात नहीं, मैं अभी ना पढ़त रहे हम, तो अभी कितना बजे से, 8 बजने वाला है लगभग। अब ओकर बाद सीधा फिर मैं कॉलेज जाहूँ। अब के बजे जाहूँ यार, मतलब मैं 10 बजे कुछ लगभग जाहूँ। और पीछे में देख सकते हो, बड़ा कनक मेड़ा ऐसा खेल रहा हूँ पढ़ पढ़ के, मजाक करत हा, है नहीं? तो देख सकते हो संगवारी हो, देख किस टाइप से चलथे सिस्टम है। ये मोबाइल है, टेबलेट है, सब में पढ़ता हूँ मोबाइल वोबाइल में, पुस्तक कापी, ये सब चीज़ सिस्टम चलत रहिसे। तो उतना दिन तक अभी चार एग्जाम देना है ना, मतलब आसन में, तो एकदम इसी ढंग के चलत रहिस प्रोसेसिंग। अब आज फिर लास्ट एग्जाम हरे, तो मैं थोड़ा सा वीडियो बनाता हूँ, ज़्यादा बड़े जन नहीं बनाता हूँ, तब सब झन देख लो, ठीक है। और ओकर बाद कॉलेज जाता हूँ, कॉलेज में एग्जाम दिलाए के बाद सब झन के का का रही अनुभूति हो सकथे, तो दिखाऊँ आप मन ला, ठीक है। तो आप मन देखो और एंजॉय करो। तो चलिए थोड़ा सा नहा खोल लेता हूँ मैं, हाँ, है ना। देख रानी बने कैसे करबे। और देख मोर घर में एक ठन सूर्य, एक ठन सूर्य ओती लुकथे, ये एक ठन ये बीच में रथे स्थायी एकदम प्राइवेट वाला मोर। अब ये हा एक कबड्डी प्लेयर हरे, यही सकेले पता है सब मेडल मन ला। यही है, देखा सकल, देखा रे सकल। तो यही है संगवारी हो, मेडल मन ला सकेले है, का ठन कप भी है, कप दिखाऊँ का, देख सकते हो कप चाय पिए वाला। तो अरे गिर गए तो ऐसे लगते हैं। जो है देखो तैयार हो गए, हो गए ना, ना, नहीं, ये। अउ देखो संगवारी हो, एकदम मतलब टेंशन तो पूरे ठीक है, बहुत सारी तैयारी है छत्तीसगढ़ी में, एकदम मैं ना सस्ता में ले रहे हूँ पता एकदम हल्का में। तो ये टाइम मतलब दिक्कत बहुत हो इसकी, बहुत सारा याद नहीं पैसे में, तो व्याकरण भी आवे मैं देखा तो अरे राम, चल छोड़ हटा। तो संगवारी देख अब टेंशन दूर करे बर काहे मोर एक ठन उपाय है, देख। टेंशन के दवाई ना बेटा। त संगवारी हो, ये हरे मोर टेंशन के दवाई, एकर संग गोठियाथन नहीं, मस्ती मारथन ना, सब टेंशन भाग जाथे। ओ बेटा। चलो संगवारी हो, कॉलेज के लिए निकलता हूँ, ठीक है, ओकर बाद वहाँ दिखाता हूँ पेपर दिलाए के बाद कि किस टाइप से आ रही है पेपर, का है, कैसे थे। कहाँ जाते हो? जाता है। बैठना भाई, वाह। लेकिन का तो फोटो खींच बोल, लास्ट टाइम तो मैं के घाव हे बना दे, फोटो खींच के रखे हूँ, वीडियो रिकॉर्डिंग करके। अरे अपने चल, चल, फोटो वोटो खींचना, आ जा, आ जा। बने आता कि नहीं आता? गजब। कैसे बनी तुम्हारा पेपर, बताओ? पास आस क्यों नहीं? एक नंबर बना है, आधे बना दे, टॉपर बना दे। कैसे? अरे, ये टॉपर। अरे, करे वाले 70,000 अभी। पेपर में छपी ओकर है। पेपर में छपी फोटो है। तोला कथे 70,000 मिली जी। 70 नहीं, 60, अब वो भी दे। 60,000। हेलो, ठीक है। दोस्तों, यहाँ पे थोड़ा सा सेल्फी वगैरह ले लेते हैं, उसके बाद फिर आगे चलते हैं। तो गाइस, तो संगवारी हो देख सकते हो। का बात है। अरे वो हमन पेपर दिलाए के बाद ना सब झन संगवारी मन का लास्ट दिन हरे करके हमन ह अभी थोड़ा होटल जात हवन, तब कुछ नाश्ता वास्ता कुछ भी करबो, है ना, यादगार यार एक ठन कम से कम से लास्ट टाइम हरे, थोड़ा सा एंजॉय कर लेथन, ठीक है। तो सब पैदल जात हवन गाड़ी वाड़ी छोड़ के, तो देख सकते हो। अउ आँखी में दऊ भाभी दीदी मन, अउ विद्या दीदी, तो मुँह दिखात। संगवारी हो, तो हमन ह अभी आ चुके हन सेल्फी वेल्फी लेके बाद उतई के मार्केट में गुपचुप खाए बर। तो अभी भैया गुपचुप बनात हे, तब तक हम सब दोस्त मन बैठ के अभी थोड़ा गपशप करत हन, ओकर बाद अभी गुपचुप खाबो, फिर ओकर बाद जाबो हमन आइसक्रीम खाए बर। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो कि चाट बन के तैयार हो गए, हमला मिल चुके हे और बाकी मन ला भी, तो हमन पहले खा लेथन और जे मन ला नहीं मिले हे, ओमन ह भी तब तक हमन मन के मुंह देखत रही। संगवारी हो, गर्मी ल देखते हुए हमन ला जो है हिमालय के ओकर बर्फ ला चुहुके लगत हवे, तो हमन एकर फुल आनंद उठात हवन अभी बर्फ के। जब तक कि मन हा मॉल घूमे के डिसाइड करे, तब तक ले मैं बर्फ के आनंद ले लेथों। संगवारी हो, यही हरे उतई कॉलेज के वो मैदान, जहाँ हमन रोज आवन अउ जावन गाड़ी में। अउ देख सकथो कतना सूना सूना हो गए खाली। अउ ये लास्ट बार दर्शन होथे, पता नहीं ओकर बाद कब आबो, का रही। अउ जैसे संगवारी मन ह आवत हे जावत हावे, संग में पढ़इया मन ह, तो पता नहीं अब एकर मन से कब मुलाकात होही, कैसे रही जिंदगी। एकदम वीरान, एकदम बहुत यादगार हवे ये पल ह। तो बस एला थोड़ा कैमरा में थोड़ा कैच करे के कोशिश करे हूँ। कॉलेज के संगवारी मन सन लड़ाई झगड़ा, हंसी ठिठोली, मस्ती मजाक, ये सब चीज मन बहुत याद रही। अब यही कॉलेज, अब यही क्लास हरे जहाँ हमन बैठत रहेन जब से एमए करेन तब से। अब यही संगवारी मन सन बहुत मजा भी करे हावन। तो संगवारी हो, ऐसे कुछ रहिस हमर मन के हंसी मजाक। अउ ये हरे साइकिल स्टैंड, जहाँ हमन अपन बाइक वगैरह रखत रहे हवन। अब ये जगह यार, ये बहुत याद आही। अब ये भाई भी बहुत मिस करत रहिस जगह ला। अब ये हमर कॉलेज हरे, जेकर थोड़ा से क्लिप आप मन ला दिखात हूँ, यादगार के तौर में रिकॉर्ड करे हवों। अउ जे हमेशा याद करही, जब तक यूट्यूब रही, ये वीडियो रही, तब तक मोर संगवारी मन फिर देख के याद करही कि हमर कॉलेज हरे, हमन यहाँ पढ़त रहे हवन। बहुत याद यार करके जानत हो आप मन भी, स्कूल लाइफ, कॉलेज लाइफ, ये मन ला जब पढ़ के निकलबे तो का यादगार रथे। अउ संगवारी हो, यही वो पार्क हरे यार, जहाँ हमन ह खाली टाइम में अपन आके बैठन, जब हमर क्लास नहीं चले तब। अउ देख सकथो कितना सूना हो गए हे, तो बस अब इसने चलही जिंदगी ह, तैसे लगथे। सो गाइस, तो संगवारी हो, देखो, सब झन पूरा एकदम कॉलेज एकदम खाली हो गए, पता है, है ना? देख सकथो पूरा एकदम खाली हो गए। और हमन है ना गिने चुने बाँचे हन करके हमन ह एंजॉय करत रहे ना, लास्ट टाइम हरे ऐसे के, है ना, कॉलेज के। एकर बाद तो सब गए अपन अपन, कब मिलबो ओकर बाद पता नहीं, सब अपन अपन घर गए यार पढ़े लिखे। लेकिन बहुत याद आत, पता है, सुबह के ना पेपर के तैयारी करत ना बहुत मिस करत हूँ यार, कि आज लास्ट दिन है, ओकर बाद कभी मिला, मतलब मिलना जुलना नहीं हो, मुलाकात इसी के, एकरे सेती एकदम सुरता आत रहिसे। अउ फाइनली तब दिला है, लेकिन वैसे बाकी दिन के पेपर मन बहुत अच्छा रहिसे, आज के ना कुछ ज़्यादा टफ लगिसे, मतलब तैयारी नहीं हो रहिसे, बस वही कारण है, तो कुछ नहीं। तो चलिए, अब रिजल्ट का आथे पता नहीं, तब एक आध दिन आबो बुक जमा करे के दिन और रिजल्ट लगे के दिन, तब फिर चलो यार चलथन, अब बंद करथन, ठीक है, और सीधा घर जाबो अब। तब मिलथन नए वीडियो में, तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़।